हुन में यूहन्ना 5 दी तरफ जाने कन्नै रोकी निं सकदी। 6 म्हीने तो इस बंदे दे उप्पर स्नेह दा मौका निं मिलेआ, कन्नै हुन में रुकी निं सकदी। बाइबल दी एह् इक मजेदार क्हानी ऐ। इस क्षेत्र च लोक घट्ट तो घट्ट नकारात्मक हुंदे हन। यूहन्ना 5 इस क्हानी दा कुछ हिस्सा दस्सने दे बाद में उन्हां वचनां पासै जाना चाहांगी जिन्हां पर साकी ध्यान देना ऐ। किस्सा इ'यां ऐ कि मनुक्ख बीमार जां अपंग हा। ओह् बैतसदा नां दा इक कुंड हा। इस कुंड दे पानी पर कुछ दैवीय चमत्कार दी आशीष ही। कन्नै साल च इक बारी, सिर्फ इक्कै बारी देवदूत कुंड च जाइयै पानी गी हिलांदे हन। कन्नै एह् बमार लोक जेह्ड़े सालां कन्नै इस कुंड दे इद्धर-उद्धर पए रैंह्दे हन, पानी दे हिलान दा रस्ता दिखदे रैंह्दे हन, कैंह् कि जेह्ड़ा कोई पैह्लां उस च उतरदा ऐ, ओह् चंगाई पाई लैंदा ऐ। कन्नै हुन यीशु उत्थै पुजदे हन, उत्थै पे लोकां गी दिखदे हन, 48 साल कन्नै पे होए गी आखदे हन, "सुनो, हुन ओह् अपंग ऐ, असां उसगी देना चांह्दे हन, पर एह् में निं दस्सना चांह्दी आं कि कुत्थै बी 48 सालां तक पे रैह्ना काफी लंबा वक्त ऐ।" यीशु ओह्दे अल जाई के पुछदे हन, "तुसां किन्ने समें तो इत्थै हो?" शायद एहो जेहा उन्हां ने उसगी चमकाने आस्तै कीता होंग। मतलब, इस बमारी च कुदें तो हो? किन्ने सालां कन्नै तुस इ'यां ही बड़बड़ांदे ओ? मिगी तुसां कन्नै गल्ल करनी ऐ। तुसां, जि'यां कि में तुसां कन्नै प्यार करदा आं, तुं'दी मदद करना चांह्दा आं, कन्नै मिगी इन्ना सब कन्नै गुजरना ऐ। प्रभु ने मिगी आखेआ ऐ, में तुं'दे गी दस्सेआ ऐ, तुस खुश निं कि'यां कि तुस मतलबी ओ। चलो, शुक्रिया। उन्हां ने उसगी इ'यां ही छड़ेआ हा, कन्नै कोई निं हा। ओह् में हां, ठीक, एह् मतलबी बी ऐ। में उन्हां कन्नै निं बोले दा हां, में तुसां गी बोले दे हां। जॉयस, हर बारी जिसलै प्रभु साकी रुख करदे हन, साकी दूजें दी गलतियां दसदियां होंदियां हन, कन्नै में प्रभु दे अग्गें दूजे दी जिंदगियां दा ब्यौरा निं देने वाली आं, में सिर्फ अपने जीवन दा लेखा-जोखा देने आह्ली आं। इक एही चीज साकी सिक्खनी ऐ कि असां गी काबिल होना ऐ, दूजे केह् करदे हन, उस कन्नै साकी मतलब निं ऐ। चाहे तुस कुसै दूजे चंगे कम्म करने आह्ले गी जानदे ओ जां नेईं, फिर बी तुसां चंगे करदे रहो। तां उन्नै उस कन्नै पुच्छेआ, "तू कदें तो इस हालत च ऐ?" ओह् जानदे हन, कि'यां कि ओह् सारा कुछ जानदे हन, पर उस मनुक्ख गी चमकाने आस्तै उन्नै एहो जेहा कीता। 48 साल। फिर उन्नै उस कन्नै पुच्छेआ कि तू चंगा होना चांह्दा ऐ? केह् बधिया सवाल ऐ। एह् सटीक सवाल ऐ। आयत 6, यूहन्ना 5:6। यीशु ने उस कन्नै पुच्छेआ, "तुस बीमार पेआ होआ दिक्खी के, कन्नै एह् जानी के कि ओह् केई दिनां तो इस हालत च ऐ, कि तू चंगा होना चांह्दा ऐ? कि तू असल च चंगा होना चांह्दा ऐ?" में गलाई सकदी आं कि कुछ लोक चंगाई निं चांह्दे, कि'यां कि उं'दा बड़बड़ाने दा कारण खत्म होंग। इस आस्तै ओह् अपने जीवन च चंगाई निं चांह्दे। ओह्, में अज्ज खरा प्रचार करे करदी आं ना? होई जंदी आं। अज्ज में इत्थै अपनी पूरी सोच दस्सना चाह्न्नी आं। उस बमार ने जवाब दित्ता कि हे प्रभु, मेरे अल कोई निं ऐ कि जिसलै पानी हलाया जाए तां मिगी कुंड च उतारे। जरा सोचो, इसदा मतलब केह् होंग? ओह् अपंग हा, पर मेरे उत्थै पुजदे-पुजदे दूजा कोई मेरे तो पैह्लां कुंड च उतरी जंदा ऐ। ध्यान दो, मिगी कुछ दस्सना ऐ। 48 सालां तक पे रैह्ना ऐ। मन्नी लैओ कि एह् कुंड ऐ, कन्नै इत्थै 48 सालां तो में इत्थै ही पेई आं। एह् बड़ा ज्यादा वक्त ऐ। में समझी गेई, में अपंग आं, पर इ'यां तां में कम्म निं करदी। दिक्खा, में तुं'दे गी कुछ दसदी आं। 48 सालां तो में इत्थै ही पेई होई आं, बस। इ'यां, एह् बड़ा ज्यादा वक्त ऐ। में समझी गेई आं, में अपंग आं। पर में इ'यां निं इत्थै करी बैठ। पक्का, जे कोई जरा जेही जरा जेही हिम्मत कन्नै इरादा होंदा, तां इन्हां 48 सालां च में सोचदी आं कि सफलता, ठीक ऐ, अगली बारी जिसलै देवदूत हां, ठीक ऐ। अगली बारी जिसलै देवदूत अगले साल आंग, में जरूर। अंदर जां, कि'यां कि में बदलाव दे कगार पर हां, कन्नै में बदली जांग। आमीन। मिगी इत्थै सुनाने दी कोशश करनी ऐ कि एह् स्हेई मौका ऐ। कुछ हफ्ते पैह्ले में लोकां गी दस्सेआ, जिसलै मेरी कमर दर्द करै दी ही। जानदे ओ में केह् सोचा दी ही? मेरा दान जेह्ड़ा ऐ, ओह् मेरा मूंह ऐ, तां जे लेटी के बी करना पेआ तां में कम्म करगी। तां यीशु ने उस बंदे पासै दिक्खेआ कन्नै उट्ठी के गलाया, "चल उठ!" एह् सिर्फ उन्नै उसगी आखेआ हा, उन्नै एहो जेहा निं गलाया कि तुस किन्ने बेबस ओ, हर कोई तुस अग्गें चलेआ जंदा ऐ कन्नै तुस कुंड ते छड़दे जांदे ओ, तुं'दा कोई बी निं ऐ। उन्नै गलाया, "सिर्फ उठ।" फिर उन्नै गलाया, "अपनी मंजी उठा, कन्नै चल।" तुसां चों कुसै गी उट्ठने दी लोड़ ऐ, कन्नै इन्ना सालां च जेह्ड़ा गलत कीता ऐ, उसी साफ करन दी लोड़ ऐ। कुसै बी कीमत पर जेह्ड़ा कुछ में समझाना चांह्दी आं, उस आस्तै मिगी जीवन पर रेंगना बी पे, तां बी तुआकी एह् निं सोचना ऐ कि कोई दूजा मेरे आस्तै करग। तुआकी एह् करना ऐ, तुस प्रभु तो पुच्छो। तां जि'यां कि तुसें सुनेआ कि दिमागी सोचां टालने दा इक रस्ता ऐ नकारात्मक होना। खत्म करो कन्नै जिम्मेदारी लैना शुरू करो। एही जेसन दी दिमागी सोच ही जिसलै ओह् बैटलफील्ड ऑफ माइंड दी कताबां लेई उन्हां परिवारां तक पुज्जी गेआ जेह्ड़े हताश हे। इस गवाही दी तरफ ध्यान दो कन्नै फिरी असां वापस लौटदे आं सभा च अग्गें चलने आस्तै। में मुड़ी के वापस आनी आं। मेरी बीवी ने पैह्लां एह् कताब पढ़ी, कन्नै में उस च बदलाव दिक्खेआ। कताब पढ़ने दे बाद ओह् इक छोटे जे ग्रुप च गई, उस कन्नै उसगी आपूं कन्नै खु'ल्लने दी सहूलियत होई, कन्नै मेरे कन्नै बी। इस आस्तै में बी ओह् कताब पढ़ी लैती। मेरी इक आदत जेही ऐ आपूं दे विचारां च ज्यादा ही खोई जाने दी। जे में इक पल आस्तै रुकी के सोचां कि में केह् सोचा दा हा, कन्नै समझी लेआ कि इस कन्नै मेरी तरक्की होई सकदी ऐ जां नेईं, एह् मिगी बधिया भविष्य दी उम्मीद दी तरफ लेई जाग जां अतीत दे अंधेरे च। मेरी बीवी कन्नै दूजे लोकां ने बी इक कदम पिच्छे जाई के समझी लैने दे कन्नै मेरे अंदर होने आह्ला फर्क मसूस कीता। मेरी सोच केह् ऐ? विचार किहो जेह् हैन? मेरे सोचने कन्नै मेरे जीवन उप्पर केह् असर होग? दूजे लोकां उप्पर केह् असर होग? मिगी कुसै ने 20 सालां बाद फेसबुक उप्पर संपर्क कीता। एह् इक छोटी जेही मुलाकात ही। उसदी जिंदगी दी जरूरत गी में मसूस कीता। में दिक्खी सकदा हा उसदे जीवन च कुछ बेकार गल्लां हियां, कुछ अनचाही घटना हियां। जिसलै में उसगी पैह्ली बार दिक्खेआ तां ओह् इक अस्पताल च हा। उसगी अस्पताल च एडमिट कीता गेआ हा। हून ओह् ज्यादा वक्त जिंदा रौह्ने आह्ला नेईं हा। में उत्थै गेआ। 3 घैंटे में उस कन्नै गल्लां कीतियां, केईं सारी गल्लां सुनियां। तां मिगी पता लग्गेआ कि ओह् असल च किन्ना हताश ऐ। अग्गें असां कुछ हफ्तेआं तक काफी चर्चा कीती। मेरे कन्नै ओह् काफी घुली-मिली गेआ हा, बड़ी चंगी तरह घुली-मिली गेआ हा। मिगी मौका मिलेआ कि में उसदे परिवार कन्नै मिली सकां, उसदे बारे च पुच्छने आस्तै। में कुसै तोहफे द्वारा उ'नां गी पक्का करना चांह्दा हा जेह्ड़ा उसदे जीवन च खुशहाली लेआई सकै, जेह्ड़ा उसगी कन्नै उसदे परिवार गी उम्मीद दी किरण दिखाई सकै। उ'नें गी भरोसा दिलागा कि ओह् इस हालात च ज्यादा वक्त तक नेईं होंग। इस सोच कन्नै में बैटलफील्ड ऑफ माइंड कताब स्हेई गाइड कन्नै लेई गेआ, कन्नै उसदे बच्चेआं दी उम्र दे मताबक में किशोर कन्नै छोटे बच्चेआं आस्तै बी एह् कताब देने दा मौका हत्थ तो नेईं जाने दित्ता। कुछ दिनां बाद जिसलै में मिलन गेआ, छोटा मुंडा जेह्ड़ा 10 साल दा हा, कताब कन्नै कमरे चों बाह्र आया, जेह्ड़ा तीजे पार्ट तक पुज्जी चुकेआ हा। उ'न्नै आखेआ, "अंकल, एह् बैटलफील्ड ऑफ माइंड कताब काफी अनोखी ऐ, बड़ी गै अनोखी ऐ।" इस कताब दी इक चीज जेह्ड़ी मिगी सब कन्नै खरी लग्गी, कन्नै भरोसा ऐ कि होरां गी बी छूही लैग, कुसै बी उम्र दे बावजूद, ओह् एह् जेह्ड़ा विचार तुस करा दे होंदे ओ, उसदे मूल तक जाना, छोटेआं तो बड्डेआं तक। अस म्हेशां सोचदे रौंह्दे आं, म्हेशां साढ़े दमाग च कुछ चलदा रौंह्दा ऐ, चाहे ओह् अतीत, भविष्य जां अज्ज दे बारे च केई ना होऐ। बैटलफील्ड ऑफ माइंड कताब इक असली मौजूद साधन ऐ, जेह्ड़ा मदद करदा ऐ आपूं दी जगह जानने आस्तै। कन्नै मेरी तरह मसूस करागी कि मिगी इत्थै नेईं होना ऐ, मिगी इन्ना सोचां च नेईं रौह्ना ऐ, इस हताशा च नेईं रौह्ना ऐ। में खरी चीजां करी सकदा आं, में अपनी सोच बदली सकदा आं, चाहे बच्चा होए जां बड्डा। में अपने आप गी बदली सकदा आं, में चीजां गी बदली सकदा आं पूरी तरह। दमागी सोच क्रमांक 3। अस सोच दे मताबक तरक्की करे करदे आं। मिगी एह् सोच खरी निं लगदी कि सारियां चीजां असान बनाई लो। जे चीजां मुश्किल हन, तां लैन च मुश्किल होंग। एह् बड़ा ही सोचनीय, दुखद कन्नै हताशाजनक ऐ। में निं करी सकदा, में कुछ निं करी सकदा। एह् काफी मुश्किल ऐ, में निं करी सकदा। एह् काफी भारी ऐ, मिगी मालूम ऐ, माफ करो, पर एह् मुश्किल ऐ। मिगी पता ऐ कि मिगी कर्जे तो आजाद होना ऐ, पर इस आस्तै मिगी 3 साल तक क्रेडिट कार्ड दा उपयोग निं करना होग, कन्नै मिगी निं लगदा इस कन्नै में खुश होई जांग। तुस मुश्किल कम्मां आस्तै आशीष पाओ, तुं'दे अल सुच्ची रूह दी मदद दी समर्थ ऐ मुश्किल कम्मां आस्तै। जे असां सिर्फ सरलता कन्नै कम्म करने आह्ले आं, तां साकी प्रभु दी समर्थ दी लोड़ नेईं ऐ। एह् काफी मुश्किल ऐ। एह् सब तो बड्डा ब्हाना असां हमेशा इस्तेमाल करदे आं। असां एह् बी निं सोचदे कि असां इसगी किन्नी बारी इस्तेमाल करदे आं। एह् बड़ा मुश्किल ऐ। कन्नै साकी लगदा ऐ कि मुश्किल होने कन्नै असां छुट्टी गे, पर पिच्छा इ'यां निं छुटदा। एह्दा मतलब ऐ जे खरी कोशश करनी। जे थोह्ड़ा कुछ मुश्किल बी होंदा ऐ, तां प्रभु कन्नै गैह्राई च जाना चाहिदा ऐ। उस बेल्लै एहो जेही सोच निं होनी चाहिदी कि जीवन च कुछ होन दी उम्मीद ही निं ऐ। तुसां करी सकदे ओ, जे तुस अपने मन च ठानी लेआ ऐ, तां तुस इस बमारी दे बिच बी खुश होई सकदे ओ। तुसां हस्सने दी बजह तोपी सकदे ओ। तुसां खरियां गल्लां बी तोपी सकदे ओ। दिक्खो, इक चीज मिगी हमेशा खुश रखदी ऐ, जिसलै तुस नीचे आई जंदे ओ कन्नै अधूरे जवाब पांदे ओ, उस च ही जरा ध्यान कन्नै सुनो। हर इक दी अपनी जिम्मेदारी ऐ, पर ओह्, अरे, तुस समझदे निं ओ, पर ओह्, मिगी कुंड च छड्डने आह्ला कोई निं ऐ। में इंग्लिश च मुश्किल कन्नै पास होई ही, कन्नै में 40 बोलियां च दो तिहाई दुनिया दी सनेहा सनांदी आं। एह् इस आस्तै निं कि में बड़ी हुशार। जां बुद्धिमान आं, पर इस आस्तै कि में रूह कन्नै शक्तिशाली आं। एह् इस आस्तै कि में इ'यां ही छड़ी निं दित्ता। कन्नै जिसलै तुस छड़दे निं, तां ओह् अनोखा होंदा ऐ। शैतान चांह्दा ऐ कि तुस हताश होई जाओ। कन्नै गलाओ कि एह् बड़ा मुश्किल ऐ, बड़ा ज्यादा मुश्किल। कन्नै एह् सचमुच बहुत ज्यादा मुश्किल ऐ। असां इस्राएल दे बारे च कुछ पढ़ेआ कल रातीं, गिनती 21:4 च। परीक्षा दे वक्त ओह् हमेशा हताश कन्नै निराश ऐ। हमेशा जिसलै बी मुश्किल आंदी, ओह् हमेशा कन्नै उदास हुंदे हन। ओह् प्रभु दे वचनां द्वारा चलाए जाने दे बजाए भावनावां द्वारा चलाए जंदे हे। कन्नै असल च व्यवस्था विवरण 8 च, जेह्ड़ा मेरे आस्तै बाइबल कुंजी दी तरह ऐ, हुन उसदे पिच्छे होने आह्ले सारे कारण दस्सने च वक्त खराब निं करङ, पर जिसलै जवान विश्वासी दे नाते में केई सारियां गल्लां कन्नै गुजरे दी ही, खासकर सेवकाई च, कन्नै समझ निं औंदा हा, जानदी ही कि प्रभु स्हेई करङ, पर निं होआ। कोई ऐ इत्थै, फिरी ओह् मिगी व्यवस्था विवरण 8 च लेई गे, कन्नै ओह् गलांदा ऐ, "में उन्हां 40 साल तुसां गी जंगल दे रस्ते कन्नै इस आस्तै लेई आंगा कि ओह् तुं'दे गी नम्र बनाए, कन्नै तेरी परीक्षा करी के एह् जानी ले कि तू उसदी आज्ञावां दा पालन करंग जां नेईं। ओह् तुं'दे गी सखांग कि मनुक्ख सिर्फ रोटी ने जिंदा निं रैंह्दा, बल्कि जेह्ड़े-जेह्ड़े वचन यहोवा दे मुंहै ते निकलदे हन, उन्हां कन्नै ही ओह् जिंदा रैंह्दा ऐ।" साढ़ी जिंदगी च स्वर्ग निं ऐ। असां जिस तरीके दे हालात कन्नै जिंदगी चांह्दे हन, ओह् मसीह च ऐ, उसी जानने च ऐ। इन्हां इस्राएलियां दे लोकां कन्नै असां काफी कुछ सिक्खी सकदे आं। जे अस दिक्खिए व्यवस्था विवरण 30:11-14, असां सारे दिखगे जेह्ड़ा हुक्म अज्ज में तुसां गी सुनांदी आं, ते ओह् ना इन्ना मुश्किल ऐ ना कठिन। हर कोई गलाओ, "ओह् इन्ना मुश्किल नेईं ऐ, कन्नै ना दूर ऐ।" एह् गलान दी लोड़ नेईं ऐ। दिक्खो, जिन्ना में गलाया करदी आं, उन्ना ही करो। ना तां एह् स्वर्ग च ऐ कि तू आखे, "कु'न उप्पर आई के स्वर्ग कन्नै उसगी साढ़े अल्ल लेई जाए कन्नै साकी सुनाए, असां उसगी मनिये।" एह् कोई राज निं ऐ। एह् कु'न स्वर्ग च जाई के उसगी अपने अल्ल लेई जांग, जेह्ड़ा अस मनिये कन्नै करिये? कन्नै ना एह् समंदर पार ऐ कि तू आखे कि कु'न साढ़े आस्तै समंदर पार जाए कन्नै उसगी साढ़े अल्ल लेई आए। एह् अनोखा ऐ, एह् मुश्किल निं ऐ। इस मुश्किल गलाना बंद करो। कन्नै एह् बोलना बी बंद करो कि कु'न साढ़े आस्तै उत्थै जांग कन्नै साढ़े आस्तै उसगी लेई आंग, कु'न साढ़े आस्तै उत्थै जाग कन्नै उसगी साढ़े आस्तै लेई आंग। कदें ओह् साढ़े आस्तै सब स्हेई करंग, पर वचन तुं'दे नेड़े ऐ, तुं'दे मूंह च, दिल च, दमाग च, जिसदी तुआकी मन्नना ऐ। जीवन च तुं'दी लोड़ पूरी करने आस्तै कु'न तुआकी काबिल बनांदा ऐ? वचन समझना, बोलना, खासकर जिसलै हालात स्हेई निं हो, तां ना साकी केह् लगदा ऐ कि इसगी केह् गलाना ऐ? लोकां ने गल्लबात करन दा स्हेई समें होंदा ऐ, कन्नै उन्हां कन्नै चर्चा करन दा बी। इक छोटा जेहा छेद होंदा ऐ, जिस कन्नै साढ़े दिल दियां गल्लां बाह्र जंदियां न, कन्नै साकी एहो जेहा निं करना ऐ। बार-बार, कन्नै बार-बार, कन्नै बार-बार, बार-बार। निर्गमन 13:17, जिसलै फिरौन ने लोकां गी जाने दा हुक्म दित्ता। जरा ध्यान देओ, जिसलै पलिश्तियों दे मुल्क च होई के जेह्ड़ा रस्ता जंदा ऐ, ओह् छोटा हा, तां बी प्रभु उस रस्ते कन्नै नेईं लेई गेआ। एह् मतलब, प्रभु तुसां आसान होंदे होए बी इसगी नेईं कीता। एह् सब केह् ऐ? में सोचेआ, तुस लोकां कन्नै प्यार करदे ओ, तुस दयालु ओ, खैर, माफ करन आह्ले ओ, तां कैं इस हालत कन्नै पिच्छा छुड़वांदे ओ? जे तुस चांह्दे ओ, करी सकदे ओ, स्हेई ऐ, फिरी दिक्खो कि प्रभु उन्हां गी आसान रस्ते से कैं निं लेई गे। प्रभु ने एह् सोची के कि कुत्थै एहो जेहा ना होए कि जिसलै एह् लोक चढ़ाई दिक्खन तां पछताई के मिस्र वापस ना चली जान। जिसलै ओह् मिस्र आए कन्नै एहो जेहा अधोरेखित हा कि प्रभु उन्हां गी वचन दत्त मुल्क च लेई जाना चांह्दे हन, पर ओह् मुल्क खाली निं हा। इस आस्तै आखर एह् हक जमाना, जिसलै बाइबल मुल्क दे हक दे बारे च गलांदी ऐ, इस हक दा मतलब ऐ मौजूदा लोकां गी निष्कासित करना, ते इसदा मतलब ऐ उन्हां गी कुसै अनोखे बदलां पर बिठाई के लहरांदे होए उस मुल्क च जाई के शांति कन्नै बसना निं हा, मौजूदा लोकां कन्नै लड़ाई करी के उन्हां गी निष्कासित करना हा। प्रभु गलांदे हन, "उं'दे आस्तै तुस त्यार निं ओ।" दिक्खो, कदें-कदें कुसै चीज गी हासल करने आस्तै शैतान कन्नै खूब लड़ाई करी के उसगी पाना पौंदा ऐ। साकी चीजां तां चाहिदियां न, पर पैह्लें शैतान कन्नै लड़ना मलूम निं ऐ। केई लोक शैतान गी तां नठाना चांह्दे हन, पर रसोई च रक्खे गंदे बर्तनां दा कुछ निं करदे। सेवकाई दे बारे च सोचने तो पैह्लां अपने मकान गी साफ-सुथरा रक्खना जरूरी ऐ। मिगी चर्च च पूजा करन आह्ले गुट दा लीडर बनना ऐ। बाकी लोक जेह्ड़े बी गांदे हन, उन्हां कन्नै मेरी आवाज ज्यादा खरी ऐ। एह् मेरा नजरिया ऐ, कन्नै मिगी समझ निं आंदा कि तुस मिगी अराधना गुट च मौका कैं निं दिंदे। ताकि में नेतृत्व दी तरफ अग्गें बधां। कैं तुआकी जेह्ड़ा चाहिदा ऐ, प्रभु गी गलाई दिंदे ओ, कन्नै ओह् स्हेई वक्त पर ओह् तुआकी देई दिंगा ऐ। तुआकी अप्पू गी बढ़ावा देने दी लोड़ नेईं ऐ। तां इस विच मिगी एह् करना ऐ कि मकान दी सफाई, अपने मकान दी सफाई। अपने बच्चेआं कन्नै प्यार करो, वचन गी पढ़ो, पड़ोसियां कन्नै खरा बर्ताव करो। में इक बारी कीता था प्रभु, पर फिर बी तुस अपना घर साफ करो। खून बहने आह्ली बमारी कन्नै पीड़त जनानी गी दिक्खो, उन्नै हार निं मन्नी। सारेआं ने गलाया हा यीशु गी कल्ला छड़ने दे बारे च, पर बाइबल गलांदी ऐ कि ओह् डटी रेही, भीड़ च डटी रेही। मरकुस 4 च यीशु चेलेआं कन्नै बोटा पर चढ़ी गेआ। उन्नै गलाया, "आओ, असां पार चलिए।" ओह् बोटा च इक शांत जगह पर बौही के झपकी ले करदा हा, तां इकदम तूफान शुरू होई गेआ। तां चेले ने गलाया, "यीशु, केह् तुसां असें कन्नै प्यार निं करदे? तुसां कि'यां सोई सकदे ओ? तुसां कि'यां सोई सकदे ओ? तुसां गी चिंता निं ऐ? इस चों असां पार निं जाई सकदे।" कन्नै मिगी इसदे बाद कुछ वचन खरे लगदे हन, जेह्ड़े गलांदे हन कि ओह् झील दे उस पार पुज्जी गे। तुस जानदे ओ जे यीशु ने गलाया ऐ कि असां झील दे उस पार जांग, तां उस पार असां जाई जांग। पर सफर कि'यां करना ऐ, एह् पूरे तरीके कन्नै तुसां पर ऐ। एह् मेरी सेवकाई इक दिन बैठी कन्नै उठी के अचानक निं होई। में सोचेआ हा, कि'यां होंग? प्रभु मेरे कन्नै गल्लां करने दे बाद असल च में सोचेआ हा, तुस पूरी दुनिया च जाने आह्ली ओ, प्रभु दा वचन जगाने आस्तै, बड़ी सेवकाई द्वारा। में सोचेआ, "ओ वाह, यीशु, चलो चलदे आं।" प्रभु, कृपा करो। मिगी याद ऐ, में इक दिन प्रार्थना कीती, मिगी अगले बी याद ऐ, तां में कुत्थै ही, "ओ प्रभु, कृपा करो, कृपा करो।" मेरा मतलब, सिर्फ इसगी करने आस्तै प्रभु दा बुलावा आंग, तां ही में इन्नी जवान निं ही, तां में बस अपने 30 च ही, कन्नै 42 दी होने तक में सेवकाई दी शुरुआत बी निं कीती ही। हून एह् ना गलाओ कि में बुड्ढी, अगर तुं'दा समें निकली गेआ ऐ। मिगी एह् दस्सने दी परेशानी ना उठाओ कि तुं'दे बड़े बच्चे हन। क्योंकि मेरे बी हन, उन्हां चों जिसलै में शुरुआत कीती, मेरा मतलब ऐ जिसलै में सेवकाई च ही 10 साल उस तो पैह्ले, कन्नै में होर लोकां आस्तै कम्म करे करदी ही, जिसलै परमेश्वर ने मिगी बुलावा दित्ता इस सेवकाई गी शुरू करन दा। मेरा इक निक्का बच्चा हा जेह्ड़ा हुन CEO ऐ ओवरसीज दे पूरे टैलीविजन कन्नै मीडिया दा, उस पर सब चीज जेह्ड़े तुस दिखदे ओ। कन्नै में उसने शुरुआत कीती उस्सै अपनी कुच्छड़ च लेई के, कन्नै मिगी एह् ना दस्सो कि तुस कुछ निं करी सकदे, कैंकि चलो, उस पर बापस चलने आं। असां कल राती गलाया था, तुस अपना इरादा पक्का करो, कन्नै तुस कुछ भी करी सकदे ओ जेह्ड़ा प्रभु गलांदे हन। कुसै गी बी कल्लेपन दी भटकी होई मानसिकता होई सकदी ऐ, पर साकी इक बी निं होनी चाहिदी ऐ। साकी करने दी लोड़ ऐ जेह्ड़ी साकी मालूम ऐ कि साकी केह् करना चाहिदा ऐ, कन्नै जानदे होए कि साकी अभिषेक मिलेआ ऐ मुश्किल चीजां आस्तै, कन्नै जीवन दी हर चीज आसान निं होंग, पर असां ओह् करी सकदे आं। चलो, इस तरीके दा नजरिया अपनांदे आं। में सारी चीजां प्रभु द्वारा करी सकदी आं। प्रभु तुसां गी आशीष दे करदे हन। में तुसां ने प्यार करदी आं। तुआकी शायद पता भी नहीं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्ते किन्ने खास हो। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया भी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्ते, कन्नै भागीदार बनने आस्ते, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।